राजा। ओ राजा। हाँ माँ। बेटा, तू थारा बडोड़ा भाई हूँ बात करी के? हाँ, करी तो ये 2-3 दिन पहले। तेरे कन फोन आयो के? हाँ, आयो ना। है के? तो म्हारो फोन क्यों कोनी उठा रहे हो तो? बीको फोन तो बंद बता रहे। दूसरा फोन करी के? हाँ, दूसरा हूँ करी। के को हो? ये क्यो करस्यां माँ हूँ बात 2-3 दिन बाद में। क्यो मैं साइड में आयोड़ो, जा कोनी करी। बेटा, तो इयां कियां कोनी करी? तो अब मेरो तो ग्यार होगो बीनणी का, मेरो ही कोनी करे। तेरे हूँ तो करे के कम कम? हाँ, करे ना मेरो हूँ। थे टेंशन मत लियो, करे मेरो हूँ। नहीं है के? कोई बात कोनी, तेरे हूँ कर ली तो ठीक है, अब ठीक तो है ना कम कम बठे रहे। हाँ। चाल, आजा मांय चालस्यां। आजो माँ। के तो टेंशन गी, मैं तो मामी खे दियो माँ बात करी, लेकिन मैं तो बात ही कोनी करी माँ। झूठ तो नहीं बोलना चाहिए, लेकिन बोलगो। बेरो पाड़स्यां कियां कोनी करी। अजी इतनी टेंशन में कियां लागो? ये के बताऊं, बी बडोड़ा भाई ने फोन करियो, जो उठायो ही कोनी, आ 2 महीना हुआ। कियां के? हाँ। भाभी भी पूछी ही मन। हाँ, मन भी म्हारी माँ पूछ्यो, क्यो बडोड़ा भाई की बात हुई के? मैं क्यो माँ हुई, लेकिन मैं के करूँ, माँ हूँ झूठ बोलियो मैं। अच्छा, थारी बात कोनी हुई? ना, कोनी। के बुरो मन भाभी पूछवा लाग री कि बात हुई के जेठ सूं, या मैं तो बात करी ही कोनी। अब अपन बेरो तो पाड़नो पड़ी सी ने। इसके बुरो बार मार भाभी ने बेरो पड़ा जाए, या बोली कि झूठ बोली है तो। थे बेरो पाड़ो दानी है ना। हाँ, मैं भी कोई ना पूछूं। पूछ। भाई कन मिला तो देख लिया। ठावे कियां कोनी भाई हो? भाया, फोन क्यों कोनी उठा रियो? लो, थाना पर फोन आ रही है। हेलो। हैं? हाँ, ठीक है जी। काई हो, क्यों को फोन हो? क्यों को फोन आयो हो? ये कोई फोन आयो, कोई काम वाला को आयो, और तो तू टेंशन मत ले। टेंशन तो हो रही है, पर बता भी कोनी है, टेंशन छुपा रही है। क्यों ना क्यों बात तो हुई है कि फोन में। मेरे से तो शौक हो गया खड़े है, मैं बेरो पाड़सूं दानी। के करो मम्मी? क्यों ही कोनी करूँ बेटा, रोटी बनाऊँ, खा ले। मैं पछ खा लेसी रोटी तो। तू तो अभी खा ले, पछ क्यों खा लेसी, खा ले, भूख लाग रही होली। एक बार कोनी लाग रही, मैं पछ खा लेसी। नहीं है के। तो इतनी मुरझाईड़ी सी क्यों हो रही है बेटा? ना तो कुछ खाए, ना कुछ पीवे, क्यों हो रहे हैं यहाँ? मैं बाद में खा लेसूं, थे मने बताओ कि वो थे लाला बेटा हूँ बात करी के? बेटा हूँ तो मैं बेटा, मेरी तो बात कोनी हो रही, बीका फोन पर फोन लाग रही कोनी। हाँ। पण राजा हूँ जरूर बात करी मैं सुबह। हाँ। राजा ने मैं पूछ्यो, बेटा तेरे हूँ बात हो रही है कोनी थारा बडोड़ा भाई हूँ? हाँ। जना राजा क्यो, मम्मी बात तो मेरी तो हुई, आज कोई रॉन्ग नंबर सूं फोन करके बियां बात हुई। जना मेरी तो टेंशन आधी दूर हुई, ठीक है, तेरे हूँ बात होना ठीक ठाक तो है ही वो। अब देखो जना मेरे भी थोड़ी बहुत तसल्ली हुई है, बात हुई है जना तो। हाँ ना, बात तो करी मैं बेटा, तो टेंशन फ्री रिया कर, खाया पिया कर ले, रोटी घाल दूं तन, खा ले। काई हो मम्मी? हैं? काई हो? आ कह है, कह मम्मी, राजा हूँ बडोड़ा, आ कह है कि बडोड़ा बेटा हूँ बात करी के? जना मैं क्यो भाई बडोड़ा बेटा हूँ तो कोनी बात करी, मैं तो अपने राजा बात करी हुई, वो बताओ हो। के करो मम्मी, आज बा कन भी फोन आयो। राजा कन के? के करो ठीक करायो, बा मन बताई तो कोनी, पर बा टेंशन में आ गए बा। तो बी बडोड़े बेटा को बोलो फोन। हाँ, मन भी लाग्यो भाई जी को फोन आयो। तने लाग्यो के? लाग्यो या शौक को बोलिया के। तो तू बाली फोन फान लेर चेक तो करती, बी फोन में तो रिकॉर्डिंग भी हुवे है। अब करसूं। है ना? चेक करजे तू कीको फोन आयो, वो बतावे भी कोनी पूरी है जकी बात हकीकत। ठीक है। है ना? तो फोन आप भी करो। भाई, कोई टेंशन वाली बात तो नहीं है, बस सही हुवे, सुरक्षित हुवे वो, नहीं तो 2 महीना होगा बात तो हो री कोनी ना। सही है, मैं ज्यादा यां कोनी सोचूं गलत सलत। हेलो, है? हाँ, क्या है? है? हाँ। किको फोन आ रह्यो है? कोई को कोनी आ रह्यो। दिखाओ दानी मने, कोई को कोनी आ रह्यो। कोई को कोनी आ रह्यो। दिखाओ तो सरू, कोई को। कोई को कोनी आ रह्यो। आज तक तो यां कदे हुयो ही कोनी कि ये फोन लेर भाग जाए। ये पक्का ही क्यूं ना क्यूं छुपावे मेरे को। मने मम्मी ने बताना पड़सी कि ये कोई बात तो छुपा रही ही। अब जार मम्मी ने बता दियो। ना, कोनी आयो। कोनी आयो के? ना। कांई करो मम्मी? देवर ने पूछोगे? क्यों ही फोन करूं बेटा, वास्ते बाळूं, दूध तातो करसूं। मम्मी, बाहर मैं बठे बाहर गेट कन खड़ी जको, तो थारला बेटा राजा बात करां फोन के मांय। क्यों बात करां, मतलब क्यों ने बेरो पाड़ रिकॉर्डिंग राखे? तो मैं फोन लेबा लागी जको लेर फोन ने भागा। कि मने बतायो और कोनी क्यों बात करी। इयां की के बात होगी जो फोन ने लेर भागो? के बेरो, फोन ही कोनी दे रिया, छोड़ रहे कोनी 1 मिनट के लिए भी। इयां की के बात होगी बेटा, बेरो पाड़ तू, तेरे तो के छुपाने वाली बात ही, म्हारो तो चलो ठीक है छुपा ले, पण तेरे तो छुपावा वालो कुछ है ही कोनी। बतावे कोनी तो यां मतलब दूर दूर ही फिरे ही। दूर दूर ही फिरे? हाँ। बेटा बेरो तो पाड़नो पड़सी। हाँ, आपां ने मिलर ही बेरो पाड़नो पड़सी, मेरो एकली कोनी पाड़्यो जाए। ए तो दूर दूर ही रेवी। मम्मी जी, एक काम करो, थे यां करो, थे तो बान बातां लगा लियो और फोन राखो दूर, भाभी चेक कर लेसी फिर। हाँ। हाँ, ये करस्यां। हाँ जी, करना, आज तो बेरो पाड़नो ही है, ये के छुपावे है। हाँ। चलो। जो। थे भी बताओ। ये मान बुद्धि बता दो। प्रेमाराम का घर कौन सा है? यही है। ये लो, आपका पत्र है। क्या पत्र है? मन्ने दो। ये दिखाओ दानी। क्या है? दिखाओ तो भाई, ये मान दिखा दो थे। कांई है ये? ये कांई हो? जेठ जी लापता ही, बाकी डेथ होगी। जेठ जी लापता ही। चल बसे जेठ जी। भाभी, भाभी, क्यों कोनी हो, ये कहानी ये है। भाभी। ना बे, जड़ा इता दिन होगा बात कोनी कर रहे आप लोग। तो भाभी उठ तो सरू, मम्मी ने बुला ल्याऊं मैं, उठ। ये कांई हो? ल्यो, ल्यो, चलो भाभी, उठे बैठो थे। मैं मम्मी ने बुलाऊं। मम्मी, ओ मम्मी, रो। क्या हुयो बेटा? देखो भाभी कन। क्या हुयो? ये तू रोवे क्यों? तो क्या हुयो? बात तो बता, क्या हुयो छोटी, तू बता। मम्मी, जेठ जी लापता ही। के? बे अब कोनी रिया ई दुनिया में। भाभी, मैं किन संभालूं? मम्मी, ओ मम्मी, मम्मी कांई हो थारे? मैं डॉक्टर ने बुला ल्यूं। ओ मम्मी, उठो, मैं पानी दे रहा हूँ। मम्मी, भाभी, ओ मम्मी, मम्मी कांई हो? ओ मम्मी। बेटो गयो। ओहो, क्यों गयो? अब क्यों सी, क्यों समझ में कोनी आ रही। और भाभी के करो? क्यों कोनी करां, बस लकड़ी लकड़ी ही थोड़ा। हाँ। या थोड़ा टेंशन में सा क्यां लगो? ना, टेंशन तो क्यां की होई, वो तो है जकी थाने बेरो है सगळी। म्हाने कांई बेरो है, थे बताओ। बा तो मैं मेरा मूंडा कांई बताऊं, तो थाने ही बेरो है बा तो। तो म्हाने कांई ध्यान, तो थे बतासी ना ही समाधान होसी बात को कि कांई बात है। समाधान तो कोई कुछ ही कोनी हुआ अब। क्या? कोनी हुआ अब। थे बड़ो रो क्यों हो? देखो रो मना। काल पीरूं तो ईंके घर को धणी गयो हो, अर आज देख छोरा हूँ बात करती फिरे। कुण आदमी है यार, सासू कने जाण दे द्यां। ना, मैं ठीक हूँ। थे रो मना, चलो मांयने चलो। ना, मैं कोनी रोऊं, थे जाओ। चलो थे मांयने चलो म्हारे साथ। बड़ी शर्म ही कोनी आवे आजकल, देख तो। थोड़ी बहुत ही शर्म कोनी आवे, कठे छोरा हूँ बात करती फिरे। कुण छोरा भाई? दिखे हाथ कोनी, जाणूं भी कोनी मैं तो भाई। जाण दे भी कंदा। देवर जी थे जाओ जी घरां, मैं तो कोनी, मैं कोनी ले जाऊं थाने म्हारले घरां। क्या? ना। क्यों तो? आजकल ये घरां ले जाबा वाला रे माथे में कोनी, थे ले जाओ चाहे थारा घरां। ठीक है भाई। नहीं चालूं हम घरां। के करे बाली? क्यों कोनी करूं ताई जी, बैठी हूँ। बाली, मेरे तो एक अचंभा की बात हुई। के? कहणो तो मने नहीं चाहे। हाँ। तड़के तू कसी कसी बळेड़ा पर लूण बुरकावे। कियां के बात हुई ताई जी, बात बताओ दूसरों की। के कहा ताई जी? मैं या कही। हाँ। बाली, थारी बहू है जकी एक छोरा हूँ बात करे ही। किजां करे ही? बठीने जाए ही जां गेले के मांय करे ही। हैं के? हाँ। लकड़ी तोड़बा ने तो गई है आज बा, कोई रूटियां राटियां ल्याबा ने गई है। मैं तो कियो घरां ही बैठी रहे, क्यों तू बारे फिरे, पण बोली ना मने मैं तो भाई पड़े। ई लाग्यो लो थाने, या तो कोनी करे बा। जाणी तो कोनी ना बाली, खुआ पर हाथ मेलो। खुआ पर हाथ मेलो? हाँ, खुआ पर हाथ मेलता मैं देख्या मेरी आंख्यां। किको छोरो, जाणो तो के थे थोड़ा बहुत? मैं कोनी जाणूं। हाँ। नहीं तो मैं या निग्या भी घणी करी। हाँ। छोरो है बाली गोरो गठ धोळो धोळो। सरूप छोरो। ले, सही में? हाँ। जणा भाई मेरे बर्दाश्त कोनी हुई। हाँ। मैं सोच्या आपां जार खां जणा वे बाली आगली ग्यार तो आगलो छोरा आलो ही घणो ही है। पण भाई आ बहू है जकी तड़के नांव काट देसी मको। जणा मैं तो तेरे कने आई हूँ, तू मेरी ही न जणा तने कही मेरी सी कर भाई, आपां आपणी बेइज्जती हो जा घर की। तने लागे कोई या गलतफहमी हुई है, या तो कोनी उसके। अब भाई तू तेरी जाणे तो भाई, मैं तो तने हुई जसी बात बता दी। कपड़ा कियां का पहर राख्या बा? कपड़ा तो भाई सागेड़ा चोखा पहर राख्या, घाघरा लुगड़ा पहर राख्या सरूप। हाँ, पर गाबा तो मैं बीने मना कर राख्या है कि भाई सुगला कोनी पहरना, चोखा पहरना ही, पण मने या बेरो थोड़ी हो या करसी या। देखो भाई ये अर बाली ये छोरो तो सरूप अर उम्र में बीसूं छोटो है। साची तो नहीं कही, या बात साची न हुवे। मेरो छोरो गया तो थोड़ा ही दिन हुया ही, रात रंगरेलियां मनावा लागी बाहर जाके। भाई देख ले तेरा हिसाब किताब, मैं तो तने ही की बात बता दी। अर बींदणी ने मत कह दे ना भाई, बात आई खैर गई ही। ना, ना, थारो नाम कोनी ल्यूं मैं, मैं तो पूछ ले लगे मेरे हिसाब। देखो, मेरे तो या मन में हुई, आपां बीने कह द्यां भाई, कोई बात है जकी बता द्यां, काल ने तड़के और क्यों जा लो, चानणा हो जान जा माड़ी बात लागे। जब मैं तो यही खबर ना, चोखो कोई बात नहीं, अब बेरो पड़े ने बा बात बता देणी चाहिए। तो तू बूझे ना जणा बीने मेरो नाम ना, ना, थारो नाम कोनी ल्यूं, टेंशन कदे मैं गई बठीने मैं देख्यो, ठीक है? ठीक। मैं जाऊं बाली। चाय पानी पी लो। ना। क्यों? लाइन बदलवा नीसरी मैं तो बारने। जणा भाई मने तो खड़ी दिखी। जणा मैं कह्यो भाई आपां टाइम क्यों लगावां, आगली ने खबर द्यां। काल ने आगली ने बेरो पड़े ही नहीं, और क्यों ना हो जा, कठे भाग जा और है। जब मैं तो तने समाचार सही बात है, टाइम पर बेरो पड़ जाणा ठीक रहे, काल ने मुंडा काला करती फिरे। ठीक है, तो मैं तो चालूं भाई, अब दोपहरी में आराम करसूं। ठीक है ताई जी, बढ़िया रियो थे मने बतायो तो सही। बीनणी देखूं, हाल ताणी आई कोनी है। आ ताई जी बात कहे जकी साची तो नहीं कहे। पूरी लकड़ी लाबा ने गई के मम्मी जी रूटियां ल्याऊं मैं। लियो आस्यूं मैं देख तो आर खबर लेण दे बीनणी की। क्यों बातां करे? फिर धणी गया तो ताई दिन है, 12 हजार तू रंगरेलियां मनाती फिरे। आण दे तो आज ही चूल्हा कनी खड़ी हो जिसूं। क्यों मम्मी? तने मैं बतास्यूं के होयो जको तो। कित्ते गई तू? मैं तो लकड़ी ल्याबा ने गई, रोटियां ल्याबा ने गई। रोटियां ल्याबा ने गई ही के बाहर टींगरां बात करबा ने गई ही? ना मम्मी जी, मैं तो लकड़ी ल्याबा ने गई ही। क्यों बात करे ही तू आज? मैं तो कोई कोनी करे ही। ना, मैं देख ली तने, इयां कुआं पर हाथ मेलो तेरे, इयां करो, और अत्ती की औकात जो तेरे कुआं पर हाथ मेले, क्यों? के कन ही तू? वो तेरे इयां हाथ मेलो और इयां हाथ मेलो और इयां बात घालो और क्यों? ए करबा ने गई के बारे तू? धणी गया तेरा 2 महीना भी कोनी, पूरा सा मेरे छोरा की तू आ इज्जत राखी। बारे ने जार मुंह कालो करबा ने गई के तू? ना मम्मी जी, मैं कोई भी कोनी बतलाई थी। मने बेरा है तेरो। ओ सुण लिया बात। गयो डोल तेरो। करे बठे रंगरेलियां मनावे, बारे ने जा जा टींगरां के सागे। क्यों? थे मेरी म्हारे छोरा की आ इज्जत राखी के तू? मरिया खरिया ने करे बदनाम, अठे करती फिरे मुंडा काला। चाल अठे हूँ। चाल। कोनी चाहे मने यां की बू। यो डोल तेरो। चाल, निकल मेरे घर हूँ। कर दी इज्जत की धूलधाणी, क्यों? लाग्यो डोल तेरो। अठे धूलधाणी करबा ने ल्याई के मैं तने अठे? मेरो छोरो गयो जणा अठे मुंडा काला करती फिरे। थे छोड़ो, चालो मांयने दोन्यू। कांई है? आ मुंडा काला करती फिरे बारे, टींगरां बात करे। कुण की है? काल ने भागती फिरसी नो, इज्जत खराब करसी, पहले काढ दिया घरां। छोड़ दो आपने। मेरा छोरा गएड़ा की आ इज्जत राखे। ना सा, झूठ बोली ही करी सा, छोड़ दो। क्यों ही कोनी करे? चालो, थे दोनों चालो मांयने, कोनी। ना, कोनी, छोड़ दो। निकल। मम्मी जी, मैं कोनी बोलूं कोई हूँ, मैं कोनी बोली कोई हूँ। ओ, तेरो देखेड़ो है, बोली कोनी जकी। दुनिया के सामने धूलधाणी करा के छोड़सी। छोड़ो मम्मी जी, छोड़ो मम्मी जी, छोड़ो, थे जाणो कोनी ईंका डोल। मैं जाणू ईंका सगळा। मम्मी जी, थे आप। हो, थे आप। आजो, आजो भाभी, मांयने आजो। यो बाली ओ कठे लेर गया ईंने। भौजाई न्यारी लागे ईंकी। मैं देख रहा हूँ, रुको मम्मी जी। देख, देख रहा, भाग, भाग। मम्मी जी, बे तो गेट बाहर निकळ गा दोनी। बे हाथ पकड़ लेगा बीने। किसा लेके गए हैं? के बेरो, गेट बाहर निकल। तो बेटा, तू रोक्या कोनी के बीने? मैं तो घणी भागी गेल। देवर भाभी का रिश्ता ने क्यों बर्बाद करे, क्यों बदनामी पर तुल रहे है? वो छोरो भी माने कोनी दरी। आण दे तू आज घरां बड़ण दे, घरां तो बड़सी आतना मैं बतास्यूं। हाँ। तू भी जचा दे काम भी छोरा को। ये भाई ले देख के हाथ पकड़ के आए। किसा गया रे थे दोन्यू? मैं तो ब्याह कर ले। कठे लेर गई तने? क्यों ब्याह कर ले? तू तेरो ब्याह करेड़ो है ना? मैं तो यूं ब्याह करियो। यूं क्यों ब्याह करके ले आई? तेरे है ना? हैं? तेरे है ना? मैं सुणे कोनी के तने? तेरे एक हुता सटा दूसरी ब्याह कर लिया तू, शर्म आ गई तेरी? क्यों रे तू? तेरे एक है हुता सटा दूसरी भाभी ब्याह कर लिया, तेरी शर्म आ गई के? आ है ना तेरे? मम्मी जी। ईंने कठे बेसी? मम्मी जी, थे कुछ कोनी खे कोनी। वाह, ओ तो भारी करके ले यार। आ देख ले, मैं कही ना। थारी आ गलत बात है कि थे मेरे होता होता थे दूसरी शादी कर ली। करनी पड़े मजबूरी में। ईंकी कांई मजबूरी ही जको दूसरो ब्याह कर लियो? मजबूरी जा कर लियो। के मजबूरी, म्हाने बताओ जाणी। क्यों बताओ? मम्मी सही खेवे के भाभी ईंकी है। मम्मी सही खेवे के भाभी ईंकी है। तो कर रहे हो, तेरे जच्चे तो रह, न रह तो जा। ए तो क्या कर लिया? तेरे जच्चे है तो रह जा, न जच्चे ने तो उठ जा। अब मैं तो सागे रेसां। देखो मम्मी जी कांई खेवी। हाला बेटा। के बताऊं, मैं तो एक तो गयो और एक यां को कुमाणस निकले। एक ने खागी। शर्म आ, भाभी की भी दिन कोई बात कोनी सुणी। तब मैं समझी भी ना थारी बात। मम्मी जी थाने घरां बाहर काढे जब मैं पाछी ले रही ना। आ कोन समझे? एक बेटा ने तो खागी और दूसरा ने और। मैं तो या सोचे लेगा वाला भाभी ने बाहर। तू टेंशन मत कर, सब कुछ सही कर दूं मैं। चलो, छाती दी है एक ऊपर, ब्याह था पर छाती दी है, लागी डोल तेरो, शर्म भागी है। कमरो खोलो, मेरा कमरा में बाहर निकलो। घर बो करसी, ई करसी या तो। देख, मेरा कमरा में कब्जो कर लियो। थे अठे बैठे हो रात का? मेरा कमरा के मांय आबा की हिम्मत कियां हुई तेरी? म्हारी तो होगी हिम्मत। ये तो क्या है मेरा खबरां में? क्योंकि अब मेरा हस्बैंड ही। ये तो क्या है तेरा? मेरा ही। किके सामने करियो ब्याह? तू किके सामने करियो? मैं मम्मी जी के सामने करियो, मम्मी जी बुला ल्याऊं के? बुला ल्याऊं के? मेरा ही है। ए तो मेरा ही, मेरा ये तो तेरा। ए तो मेरा ही। मैं मम्मी जी के सामने करियो। देखो, बुला ल्याऊं के मम्मी? जाओ, बुला लियो। ए, मेरा रूम में बाहर निकलो पहले तो, थे बाहर निकलो। निकलो तो आ जाओ, तो मैं तो नहीं निकल सकती। ए, क्यों निकल सकती? ए, मेरा ही। ए तो मेरा ही। ये तो क्या? ए तो मेरा ही। मम्मी बुला लेसूं मैं अभी। हाँ, जाओ। मेरा रूम में नहीं बड़ो आज बाद में। कोन बड़ूं। काई करूं, मैं जाऊं के जाऊं तलाक देर, मेरा कमरा में भी कब्जो कर मेल्यो, मेरो बोली भी कोनी। बेटा, मैं समझ सकूं तेरे में के बीत रही है, पण के करूं, मने छोटक्या बेटा हूं आ उम्मीद कोनी ही, आपकी भौजाई यूं ब्याह कर ले, शर्म भागी है। के दिख्या यो ईके मांय, काल पीनू तो थोड़ा दिन पहले तो म्हारो बडोड़ो छोरो खत्म होयो, और आ मेरा छोटक्या पर कब्जो कर लियो, दोनों छोरां पर ही कब्जो कर लियो। बेटा, मैं समझूं तेरी स्थिति, बस थोड़ो सो टाइम और दे मने, तने घरां हूं तो बारे कोन जाबा दूं, न तलाक देबा दूं, न ही बडोड़ी भुने रहण दूं। तेरो हक मैं दिरा रहसूं, तू टेंशन फ्री रह, बस तू मेरे पर विश्वास राख। मम्मी, किको फोन आ रे? हेलो, कुण बोल्या? पप्पू? पप्पू, अच्छा, तू आ रहे है के काल? तो बेटा, मैं तो खबर सुनी कि तू खत्म हो गो। यही है कि तू आके बतासी सगळी बात। ठीक है तो। कुण हो मम्मी? बेटा, थारो जेठ, थारो बड़ो बेटो, हाँ। जेठ जी जीवता ही? जिंदा ही। अब के करसी, ओ दूसरोड़ो बेटो और भी ब्याह कर ले, अब के होसी, अठे आसी वो काल, अब के करां, के मुंडो दिखासी अब? मम्मी, बाने बुला, को तो शुरू। बुला बाने, बुला के ल्या तू जा। अबे देख तू आंकी शर्म भागी है, शर्म निकलेड़ा देख तू है। तू के चिप री ही म्हारा छोटक्या बेटा के? शर्म भागेड़ी, नीचपण बाकी कोन छोड़ रहा के। सुणो मेरी बात। हाँ। म्हारो बडोड़ो बेटो जीवतो है, मेरे कन फोन करियो अबार। हाँ। और दो फोन करिए मम्मी। काल ही आ रे वो। जब के करस्यो? के किन राखसी तू? अब वो आके कहसी म्हारी पत्नी, तू तो ई पत्नी हूं ब्याह करेड़ो बठे ही। अब के कहसी, के जवाब देसी तेरे बड्डा भाई ने तू? के जवाब देस्यो थे? तू के देसी तेरे बड्डा भाई ने? मैं लुगाई हूं ब्याह करके बैठे ही तू। तो के देस्यो, म्हाने बता दे ना, अब तो म्हाने बेरा पड़गो कि बे जीवता ही। मैं जवाब मैं दे दिया बाने। के जवाब दे देस्यो? तो म्हारा पर ही विश्वास कोन करो। तो बताए तो विश्वास करस्यां ना। बात तो थे सुणो ही कोनी म्हारी। तो बताओ तो शुरू। दोनों जणा बैठा हो, ताको, अब के जवाब देस्यो? जवाब तो मैं बाने तो आस्यां जद दे द्यां। देवर भाभी ब्याह करके बैठा हो, के देस्यो? ठीक है, तो लियो जणा, थे बी दिन तो मेरी बात कोन सुणी, आज सुण लियो। हाँ, तो बताओ तो, हम देखे सुणां। बी दिन मम्मी जी, एक तो मैं कोई आदमी कोन बतलाई। बतलाई तो ही। और म्हारो ओ ब्याह को रस क्यूं नाटक है बस, और म्हाने भी बेरो है कि वे जिंदा ही आदत है। हाँ। ये कियां उसका थाने बेरो और म्हाने दोन्यूं सासू बाने बेरो ही कोनी। म्हाने बेरो है ना तो। क्यों तो? बाने तो मैं ही मना करियो कि थे घरां बात मत करजो। क्यों मत? क्योंकि बा कहने करजो और लोन लेता रहा का बोला सिर हो रिया जणा बे छुप रिया था दिन। जब भी को बा को साथ तो देवां ही मैं। तने भी बेरो के बेटा? हाँ, बेरो जद ही मैं थाने बतायो माँ। तो जणा बी कमरा के पीछे की के सच्चाई है? बीनणी कमरा के सामने बैठी ही, बा मांय जाके के करियो थे? पूरी रात बठे बैठी थी मैं। बी कमरा की आ ई सच्चाई है, मैं आ ई बात करी बी के मायने। जी भाभी ने बड़ो दुख हो रही है यहाँ, आप लो नाटक कितना दिन और चालसी? आ ई मैं सोच रह्यो हूँ, दुनिया के सामने कितना दिन रहस्यां, बेरो चाल। तो कुछ तो करो तो यहाँ कांई, आपां दो ने तो बेरो है रियो। आपणे दुनिया में माँ बेटा को रिश्तो ही है। पहले को देवर भाभी को जी राखस्यां। तो जणा आपां बात तो कोई ना आपां बताई भी कोनी कि आपां ब्याह कोनी करियो और यहाँ का भाभी ने तो यही लागे कि आपां सच में ब्याह कर लियो। और भाभी ने लागबा दियो, भाभी ने एंड में बताणो है, अभी कोनी बताणो है। सच्चाई सामने आसी ने जणा बताणो है कि मैं झूठो ब्याह करे। हाँ। अर मेलो भाई जी हाल जीवतो है। हाँ, वो तो थे मने बता दियो, लेकिन बाने अब और कतोक टाइम लागसी? ये तो भाभी तो अब देख लो थे भाभी की क्या हालत हो री है मेरी वजह ऊं। भाभी ने मैं या कोनी देख सकूं। बा तो मैं भी जाणूं, मैं भी कोनी देख सकूं, लेकिन दुनिया के ताने, दुनिया के मैं थारा पर उंगली कोनी उठवा दूं। मुझे थोड़ो नाटक करनो पड़ रह्यो है मने। नाटक तो आपां करां, लेकिन आपणा पर उंगली उठसी जणा रो तड़के। अतने सक्यूं सही हो जीसी, तू टेंशन मत ले। ठीक है देवर जी, कोनी करूं। के बींके मायने काई होयो और काई नी होयो, और थाने काई बताना, थाने बतावा की बहुत कोशिश करां, लेकिन थे म्हारी सुणो ही कोनी। ब्याह कोनी करियो के थे? ना, मैं ब्याह कोनी करियो। जणा ठीक है। हाँ। बे काल आसी। ठीक है, आ जीसी तो कोई दिक्कत वाली बात कोनी, मैं कोनी करियो ब्याह। मैं भी तने बेटा गलत ठहराई। हाँ। गलत तो ठहराई है आपां भी, पर आ करया ही आण का ये काम, आपां ने सच्चाई बता देती जणा या काम होता ही कोनी। म्हाने भी सच्चाई दुनिया ऊं बच रहा, पर म्हाने तो दुनिया सासू बहू ने बता ही सके इन्हें, म्हारी नजरां में तो इत्ता गिर चुक्या थे दोनों, जो कई कोई हद कोनी। थे तो मने घरां ऊं काढवा ने तैयार होगा, मेरी बीदी ने बात कोनी सुणी। फिर भी आ की सच्चाई बताता ने तो मैं समझती दोनों सासू बहू, पण थारी भी गलती है कि म्हाने सच्चाई कोनी बताई थे। लेकिन थे सुण्या ही कोनी। आ भी म्हारी भी गलती है कि मैं सुण्या ही कोनी, थाने गलत ही मान लिया मैं ब्याह को नाम लेता ही। तो वो नॉर्मल एक वीडियो ही है समझाना के लिए कि मतलब आ कहानी मैं कोई के प्रति सुणी ही, इसलिए मैं इ पर सोचो वीडियो बनावा जाए। वो नॉर्मल एक वीडियो ही है। कदे कोई की सुणी सुणाई बात पर विश्वास भी नहीं करनो चाहिए। हाँ, बस ठीक है।